जी नाज़रीन, करमपुर मां अवां सां आम ख़बर जी आगाही शेयर कंदा हलूं। हिकु हफ़्तो पहिरियां करमपुर मां चाबी चोरनि हथां चोरी कयल 2 मोटरसाइकिलूं करमपुर पुलिस रिकवर कराए मालिकनि हवाले कयूं आहिनि। जी नाज़रीन, करमपुर मां अवां सां आम ख़बर जी आगाही शेयर कंदा हलूं। हिकु हफ़्तो पहिरियां करमपुर मां चाबी चोरनि हथां चोरी थियल 2 मोटरसाइकिलूं करमपुर पुलिस रिकवर कराए मालिकनि हवाले कयूं आहिनि। करमपुर पुलिस SHO करमपुर ग़ुलाम सरोवर बुर्डो जी अॻुवाणी में रिकवर थियल मोटरसाइकिलूं उमेश कुमार ऐं बख़्शण जाफ़री हवाले कयूं। जी नाज़रीन, करमपुर मां अवां सां आम ख़बर जी आगाही शेयर कंदा हलूं। हिकु हफ़्तो पहिरियां करमपुर मां चाबी चोरनि हथां चोरी कयल 2 मोटरसाइकिलूं करमपुर पुलिस रिकवर कराए मालिकनि हवाले कयूं आहिनि। मजमूई तौरु करमपुर पुलिस 3 मोटरसाइकिलूं रिकवर कराए मालिकनि हवाले कयूं आहिनि। कैमरामैन टीम सां गॾु जावेद उस्मान बिजराणी, JTN वेब न्यूज़, करमपुर।